मैं धोवत जाहूँ, ते निचोड़त जाबे। हैं? मैं धोवत जाहूँ, ते कपड़ा निचोड़त जाबे। ठीक है संगवारी हो, आज भी तो थोड़ा हेल्प करत हे खाना बनाए के। कमेंट करके बताओ। कमेंट करके बताओ, अउ घर में लाथे कि नहीं लाए, तेला भी बताओ, काबर कि मैं तो ला चुके हूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से एक ठो नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन हा अभी तक के हमर पूरी वाला वीडियो देखे हो, अब पूरी से आ गए हन हमन हा। बोला तो संडे को हमन पहुँचे हन घर 12 बजे, अउ आए के बाद हमन खा पी के नहा धो के सो गए रहेन, काबर कि ट्रेन में बैठे रहेन त ऐसे ऐसे लगत रहा ना जी दाऊ। हाँ। कैसे लगत रहिसे? हालत रही। हालत रही ना एकदम। अभी भी वैसे ही लगा संगवारी हो, लेकिन का करबे, अब घूम के आ हस तो घर ले ऐसे फैला के नहीं रख सको। ओती बर मोर लइका मन खावत पियत हे, नहीं दिखाए बर। मुड़ी कटत नहीं है ना। तो संगवारी हो, का बोलथे त कतना कन सामान लेके गे रहूँ, कतना कन सामान धर के आहूँ, आप मन ला दिखाथों मैं हा कैसे फैले मोर घर वहाँ से आए के बाद। देख सकते हो आप मन, ये पूरा बिस्तर ला, ए बैग में ना पूरा मोर सामान रहिसे, अब ए बैग में पूरा एकर सामान रहिसे। मोर बैग ला पूरा खाली कर डले हव, जो यूज होए हे ओला निकाल के रख दे हव, जो यूज नहीं होए हे तेने म भराए पड़े हे। देख सकते हो आप मन, ये साड़ी मन ला पहिनेच नहीं हो, लेके बस गे रहे हव, गर्मी के नाम से पहिन नहीं पाहूँ। और देख सकते हो मैं एकर पूरा कपड़ा मन भरा हे, अभी खाली नहीं होए हे। आ गए हव घूम के, अब मोला कपड़ा धोए के भारी टेंशन हो गए हे। कैसे कैसे धोऊँ, हमर साइड तो कपड़ा ढंग से सूखे भी नहीं, समझ नहीं आते मोला कैसे करूँ का करूँ। धोए में हेल्प करबे गा? मैं धोवत जाहूँ, ते निचोड़त जाबे। हैं? मैं धोवत जाहूँ, ते कपड़ा निचोड़त जाबे। ठीक है संगवारी हो, आज भी तो थोड़ा हेल्प करत हे खाना बनाए के, काबर कि मैं सामान मन ला जमाहूँ बोले हूँ, ओकर वजह से। आज अपन सामान मन ला जमा लेता हूँ, कल परसों कपड़ा मन ला धो दूँ, फिर अपन काम चालू करूँ। तो संगवारी हो, देख सकते हो, देख सकते हो आप मन, ज़्यादा चूड़ी वगैरह भी लेके नहीं गे रहे हो। ये चूड़ी यूज होए हे, मोर कंगन यूज नहीं होए हे, अतना सारा लेके गे रहे हो पूरा झिल्ली मन में भर भर के। देखो, ये वाला प्लाजो काम नहीं आइसे, ना मोर जींस काम नहीं आइसे, जो भी नया नया सब लेके गए वही काम आइसे। मोला सर्दी खांसी लग गई संगवारी हो। देखो, इतना दिन से ठीक रहिसे, घर आइसे लइका है ना, तेकर ले एला सर्दी खांसी लग सर्दी खांसी लग गई मोला। और बैग खाली हो गए, झिल्ली मिल्ली सब ल धर के घूमत रहे, गिल्ला गिल्ला कपड़ा मन ला जोर के लाबो बोल के। एकदम धीरे धीरे नहीं बोला था संगवारी? धीरे धीरे बोला था। हाँ? तो कहते जोर जोर से बोलिए। आवाज भी नहीं आई। आवाज नहीं आई? आई आवाज। इतना सारा बिंदी लेके गे रहे हो, बिंदी मन भी काम नहीं आइसे, अब तो बिंदी लगा के रखे रहो। पूरा कचर पट्टी टाइप के पड़े संगवारी हो घर है, देख सकते हो आप मन। अभी सब समेटे उमेटे लगी पूरा, मतलब कपड़ा वपड़ा इतना सारा लेके गे रहे हैं, सब ऐसी ला के भी पड़े हैं। मोला कुछ करे के मन नहीं करत, ऐसे ऐसे हालत है। ट्रेन में बैठे बैठे संगवारी हो, अभी भी ऐसे लगत हे कि अभी भी ट्रेन में बैठे हैं। त ले ते हा जल्दी जल्दी से कर सब चीज ला। अउ मैं हा दवाई गोली सबो लेके गे रही, तबो ले ला सर्दी भर ले। त सर्दी के दवाई नहीं धरे हो ना यार, बुखार दर्द के रहिसे। सब झन ला बुखार, तबीयत खराब होइस, लेकिन एक चीज अलग से बनाबो का? आओ। नहीं गे रहेन तेकर पहली के ही घर ऐसे फैले हे। इतना सारा कपड़ा उपड़ा धो के गे रहे हैं, तो कपड़ा वो साइड पड़े हे। मोला एला देख के तो मोर दिमाग खराब होवत हे। पूरा बैग में मोर भरे संगवारी कपड़ा। कपड़ा मन ला जमा देथों, साड़ी ला तो कम से कम जमा देथों। एक तो पूरा खाली हो गई इसे मन। तो चलो संगवारी हो, ये ह जमात हे, मैं ह सब्जी बनात हूँ। आप मन बने रहो वीडियो में और देखो ये का का करत हे। तो संगवारी हो, आप मन कहीं से घूम के आथो त कैसे टेंशन लगथे कि नहीं लगे कपड़ा लत्ता के जमाए के, बताहू आप मन कमेंट करके। देख सकथो आप मन, ऐसे फैले रहथे ना तो मोर दिमाग एकदम खराब हो जाथे। एकरे वजह से तो कहीं जाथो ना, सोच समझ के कपड़ा लत्ता लेके जाथो। अब अभी भी वैसने करे हो, लेके गे रहे हो, हालांकि दो तीन ठो कपड़ा यूज नहीं करे हूँ, काबर कि घर जाके मोला ही काम करना है। तो संगवारी हो, ये हरे मोर चूड़ी चाकी के बॉक्स, सब ला लेके गे रहे हूँ, तेला रख देत हूँ मैं ह एमा। ये देखो, अतना कन अदर कचर लेके गे रहे हूँ मैं, जो कि मैं ह कुछ भी ढंग से इस्तेमाल नहीं करे हूँ। संगवारी हो, मोर चूड़ी कंगन ह कैसे दिखत हे, बताहू तो कमेंट करके। प्याज नहीं पीसे? नहीं पीसे हूँ, नहीं डालों मैं ह। तो संगवारी हो, अदर कचर ला तो देखी डरे हो आप मन ह। अब वहाँ से ज़्यादा कुछ तो लाए नहीं हो, अउ ला हो तेला ना मैं ह कल वाल दिखाहूँ, कल वाल के वीडियो में हो सके तो का का ला हो लेके वहाँ ले दे बर अउ प्रसाद वगैरह। तो दो ठो कान के मोला ना अच्छा लगिस। अच्छा लगिस हे, पसंद आइस हे, तो वो दाऊ मोला दिलाइस हे ये कान के ला। कैसे तेला नहीं, एला दाऊ दिलाइस हे, एला मोर भाई दिलाइस हे। कैसे लगी तेला कमेंट करके बताहू। और दू झन अउ मोर बहिनी हे ना, तेकर मन बर लिस हे, त एला ते भी ले ले बोल के एला मोला दिलाइस हे। कैसे लगा ते कमेंट करके बताहू। ऐसने कान के ज़्यादा पहिने नहीं हो, फिर भी ले ले हो ना जी। ऐसे तो पहिनेच नहीं हो, ये मन ऐसे टाइप के तो पहिन चुके हो कई बार, लेकिन ये वाला ना फर्स्ट टाइम पहिनू, पता नहीं कितना बड़े बड़े दिखही। अरे यार, डागेश प्रिया मन ला फोन लगाना रहिस हे। हाँ, नऊ मन भी नहीं लगे सर। फोन लगाऊँ बोले ना इसको। अरे बबल खांसी हो गई हमार, खोक खोक सर्दी खांसी हो गई है संगवारी हो। बस पानी वानी भी एती ओती के हो गए, प्लस वहाँ नहाए वहाए भी है ना, तो पूरा नमक पानी वानी नाक वाक में घुस गई ना। हाँ, अब एक चीज संगवारी हो, हमन गे रहे स्वर्ग द्वार, जबकि स्वर्ग जगह में मतलब शमशान घाट में कोई ला लेके नहीं जाए बोलते, फिर भी हमन चले गए रहे। काबर कि वो जगन्नाथपुरी के स्वर्ग द्वार में हर आदमी, लेडीज, औरत, लेडीज, जेंट्स, लोग लइका सब कोई जा सकथे बोलिस हे। हमन जाके पहले पूछेन, ओकर बाद ही गए हन संगवारी हो। तो वहाँ काफ़ी सारा झन लेडीज मन तो बैठेच रहिस हे, ओकर वीडियो शायद देखे हो कि नहीं देखे हो, नहीं पता मोला, ओकर वीडियो वगैरह भी बनाए रहेन। अउ इतना सारा लाश जलत रहिस हे, अउ पाँच ठो बचे रहिस का जी? हैं? पाँच ठो लाश बचे। पाँच छह ठो लाइन लगे रहिस हे। पाँच छह ठो ना पूजा पाठ करके रखे रहिस लाइन लगा के, अउ एक ठो लाश ला वही टाइम में निकालिस ना, तो ओमा सिक्का वगैरह फेंकथे, ओला लेथे कि नहीं ले तो नहीं पता मोला, फिर भी जहाँ तक मोर जानकारी में रहिस हे कि जो लाश में जो पैसा फेंकथे ना, वो पैसा ला उठा लेना चाहिए, वो अच्छा होथे बोल के। तो मोला मिले रहिस हे 5 के सिक्का, अउ प्रिया ल मिले रहिस हे शायद 2 या 1 के सिक्का प्रिया ल मिले रहिस हे, दो ठो मिले शायद प्रिया ला। एक ठो मिले। नहीं। एक जन दूसरा लेडीज दो ठो उठाए रहिस। दूसरा हरे का? हाँ, तो वो, हाँ, वो ला दो ठो मिलिस हे भाई। त संगवारी हो, ये सिक्का ला उठाथे कि नहीं उठाए, अउ उठाथे त का करथे, कमेंट करके बताहू। कमेंट करके बताहू, अउ घर में लाथे कि नहीं लाथे, तेला भी बताहू, काबर कि मैं तो ला चुके हूँ। जहाँ तक मोला जानकारी में रहिस हे कि ये सिक्का ला उठाथे अउ लाथे भी घर में, दरवाजा में ठोकथे उठथे, ठीक है, दरवाजा में ठोक के रख देथे बोल के। अब पता नहीं हमन कैसे करबो एला, अउ लाथे कि नहीं लाथे, तेला कमेंट करके एक बार जरूर बताहू। सियान मन ला पूछबो। सियान मन ला पूछबो, सियान मन देखत हो, सियान मन बता दो एक तनिक कमेंट करके। तो संगवारी हो, आज के अभी के वीडियो ल यही करथन समाप्त, काबर कि अब खाबो खाना वाना, काबर एक ही बार के हमन खाए हन सुबह के, आए हन ततना समय के, अउ जोर से भूख लगे संगवारी हो, तो जाता मैं खाहूँ, अउ ये मन ला दूहूँ खाना वाना। अउ आज के ब्लॉग रहिस हे इतना ही, जितना समय रहिस हे उतना बनाए संगवारी हो। तो नेक्स्ट ब्लॉग का चाहिए आप मन कमेंट करके बताहू। अउ का तो याद करके रखे ना, एकदम से भूल गई। का पता का याद करे रहे हो, याद नहीं याद। संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन एक ठो नेक्स्ट ब्लॉग में।